जय श्री कृष्णा। राधे राधे। आज हम आपके लिए लेकर आए हैं माँ लक्ष्मी का एक गुप्त दिव्य मंत्र जाप जो धन, सुख, स्मृति और शांति प्रदान करता है। इस मंत्र का नित्य श्रवण या जाप करने से घर में महालक्ष्मी का स्थायी वास होता है। साथ में एक सरल उपाय, शुक्रवार के दिन प्रातःकाल चांदी के बर्तन में कच्चा दूध भरकर माँ लक्ष्मी को अर्पित करें और फिर उसे तुलसी जी के नीचे चढ़ा दें। यह उपाय आपके जीवन में धन की प्राप्ति के नए मार्ग खोलता है और दरिद्रता को दूर करता है। तो चलिए आरंभ करते हैं आज का पावन गुप्त लक्ष्मी मंत्र। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी भयो नमः। ओम श्री ह्रीं धन्दाय नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी भयो नमः। ओम श्री ह्रीं धन्दाय नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी भयो नमः। ओम श्री ह्रीं धन्दाय नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी भयो नमः। ओम श्री ह्रीं धन्दाय नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी भयो नमः। ओम श्री ह्रीं धन्दाय नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी भयो नमः। ओम श्री ह्रीं धन्दाय नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी भयो नमः। ओम श्री ह्रीं धन्दाय नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी भयो नमः। ओम श्री ह्रीं धन्दाय नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी भयो नमः। ओम श्री ह्रीं धन्दाय नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी भयो नमः। ओम श्री ह्रीं धन्दाय नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी भयो नमः। ओम श्री ह्रीं धन्दाय नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी भयो नमः। ओम श्री ह्रीं धन्दाय नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी भयो नमः। ओम श्री ह्रीं धन्दाय नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी भयो नमः। ओम श्री ह्रीं धन्दाय नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी भयो नमः। ओम श्री ह्रीं धन्दाय नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी भयो नमः। ओम श्री ह्रीं धन्दाय नमः। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी भयो नमः। ओम श्री ह्रीं धन्दाय नमः। ओम
श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय
धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः।
ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो
नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं
लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीभयो नमः। ॐ श्रीं ह्रीं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मी